गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि संघं शरणं गच्छामि पाणातिपाता वैरमणि सिक्खापदं समाधियामि अदिन्नदाना वैरमणि सिक्खापदं समाधियामि कामेषु मिथ्याचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मुसावादा वैरमणि सिक्खापदं समाधियामि सुरामेरय मद्यपानादपाना वैरमणि सिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु। विधायक पंचायत सदा घ्या. मैत्री पूर्ण कर. पाठी बाबा मासा पाठी हां ओके बाबा मासरा ओय मासरा देतो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्याचे तरुण तडफदार नेतृत्व खऱ्या अर्थानं ज्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये आपल्या कर्तृत्वातून आपल्या कार्यशैलीतून त्यांनी सिद्ध केलेला आहे. गोव्याच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असलेलं हे नेतृत्व गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री गोवा स्वयंपूर्ण व्हावा, आत्मनिर्भर व्हावा
आमचो दोतोर आमचो अभिमान व राज्याचे मानाधिक मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत यांचे आगमन पटवून जाता मोठ्या ताळ्यांच्या गजरात या वेळार मानाधिक मुख्यमंत्री आणि अशा पुराय सगळ्या मान्यवरांना या वेळार उर्वरित येवकार दिवया तांचे स्वागत करूया सगळ्या मानेस्तांचे विधीर आगमन जाता राज्याचे मानाधिक मुख्यमंत्री समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय सर पेडणे मतदारसंघाचे माननीय आमदार प्रवीण आर्लेकर सर तसेच ST कमिशनर रवींद्र गावकर सर मनोहर आडपैकर सर पाविल्ले आसत जाल्यार त्यांच्यानी वेदी दिवचे चीफ सेक्रेटरी दीप प्रज्वलन करून या कार्यावळीचे विधिवत उद्घाटन जाता हांव मागता सगळे सेक्रेटरी आमचे मनाधिक सेक्रेटरी यतींद्र मनोहरकर सर संजीव गडकर सर संतोष सुखदेवे सर तसेच डायरेक्टर सोशल वेलफेअर दीपक बांदेकर सर MD GSIDC रोहित कदम सर MD गोवा स्टेट SC OBC फायनान्स डेव्हलप कॉर्पोरेशन दीपेश प्रियोळकर सर सगळ्या मनीसांनी ह्या वेळार दीप प्रज्वलना खातीर वेदी दिवचे अशी नम्राची मागणी चीफ सेक्रेटरी आमच्या मदीं पाविल्ले आसात हांव मागता सरां कडेन तांणी ह्या वेळार दीप प्रज्वलनात सहभागी जावचे स्वतः त्याग सुख शांती समर्पण या सर्वांचं प्रतीक मंगल्याचा दिवा प्रज्वलित होत आहे खरं तर दिवा ही दिव्यत्वाकडे घेऊन जाणारी एक शक्ती आहे आणि त्या दिव्यत्वाकडे पोहोचल्यानंतर आपोआपच आमचे हात जोडले जातात कारण दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे ज्योती प्रारंभिक त्या दिव्यत्वाला शरण जात आहोत दीप प्रज्वलन करून 135व्या डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं विधिवत उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होत आहे त्याचबरोबर मंचावर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पित करून अभिवादन सर्व मान्यवरांच्या हस्ते व राज्याचे मानाधिक मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय सर पेडणे मतदारसंघाचे मानाधिक आमदार प्रवीण आर्लेकर सर SC कमिशनर रवींद्र गावकर सर चीफ सेक्रेटरी आमच्यामध्ये असतात तसेच हेल्थ सेक्रेटरी यतींद्र मनोहरकर सर संजीव गडकर सर संतोष सुखदेवे सगळ्या मानेस्तांकडे मागता तांच्यांनी वेदीर आपली बसका घेवची अशी सगळ्या मानेस्तांक नमनाची मागणी संजीव गडकर सर प्लीज वेदीर तुम्ही बसका घेवची यतींद्र मनोहरकर सर तसेच संतोष सुखदेवे सर सगळ्या मानेस्तांक एकदा मोठ्यान ताळयांच्या गजरान या वेळार येवकार दिवया दोस्तों हम उस देश के नागरिक हैं जिसके होठों में गंगा और हाथ में तिरंगा है वो देश जो कभी सत्यम शिवम सुंदरम कभी वंदे मातरम कभी पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड़ उत्कल बंगा है वो देश जो हर ठुकराए हुए की शरण स्थली बन जाता है और 7 समंदर पार परदेशियों को भी अपने ब्रदर एंड सिस्टर कहकर बुलाता है यही प्रेम की पुण्य भूमि भारतवर्ष कहलाता है भारतवर्ष कहलाता है आणि या समृद्ध बाबासाहेब आंबेडकर समितीचे जे वेगवेगळे अध्यक्ष असतात त्यांच्याकडे सगळ्यांकडे मागता त्यांच्यानी या वेळार वेदीर आपली बसका घेवची अशी सगळ्यांकडे नमनाची मागणी बाबासाहेब आंबेडकर आयोजन समितीचे वेगवेगळे अध्यक्ष असतात त्यांच्यानी मुखार वेदीर आपली बसका घेवची अशी सगळ्यांना नमनाची मागणी रवींद्र गावकर सर वेदीर असतात दीपक बांदेकर सर असतात SK जाधव सुभाष केरकर वासंती परवार कृष्णा गावकर अशोक परवार सगळ्यांकडे मागता त्यांच्यानी या वेळार आपली वेदीर बसका घेवची अशी सुचोवणी भारतीय लोकशाही परंपरेन संविधानाचे शिल्पकार
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हांका ह्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमांतल्यान अभिवादन करूया. कार्यावळीची सुरवात कला अकादमीचे विद्यार्थी सरस्वती वंदना आणि सुंदर असे भीमगीत सादर करपा खातीर तयार आसात. मोठ्या तायांच्या गदेरात पुराय पंगडाक आम्ही ह्या वेळार येवकार दिवया. त्यांचे स्वागत करू. कुलभूषण तू भीमराजा
कृती राष्ट्र घटना कृती शोभते भारती राष्ट्र घटना कृती शोभते भारती महामानव बोलती सात संज्ञा महामानव बोलती सात संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा आद्य कुलभूषण तु भीमराजा आद्य कुलभूषण तु भीमराजा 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 दिव्य प्रभरत्न तु साधु वरदान तु दिव्य प्रभरत्न तु साधु वरदान तु आद्य कुलभूषण तु भीमराजा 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 या कार्यवाहीची खूप सुरेल अशी सुरुवात या कला अकादमीच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षक पंगडान केली असा मोठ्यान तायांचो गजर सगळ्या कलाकारां खातीर दोन्ही मुखार डायरेक्टर SC OBC कॉर्पोरेशन सिद्धेश्वर पेडणेकर हांचे कडेन मागता तांच्यांनी वेदीर बसका घेवची आयोजन समितीचे महासचिव चंद्रकांत कोरगांवकर खजिनदार शेखर परवार हांचे कडेन मागता तांच्यांनी ह्या वेळार वेदीर आपली बसका घेवची मुखार या कार्यावळीच्या मुखावेल्या पाहुण्याकडे आम्ही वळटात इष्टानो संचालक म्हणून तांणी पदभार सांबाळा आणि समाज कल्याण खात्याच्यो वेगवेगळ्यो येवजण्यो ऑफिसा पुरतीच मर्यादित ना रावता त्यो तळागाळांत मेरेन पावच्यो जनते मेरेन पावच्यो आणि या कार्यान काम करपी समाज कल्याण खात्याचे संचालक दीपक बांदेकर सर हांचे कडेन मागता तांणी येवकाराचे उलोवप करचें सर प्लीज. नमस्कार, जय भीम. आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंती निमित्त आमच्यामध्ये उपस्थित गोंय राज्याचे मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत तसेच समाज कल्याण आणि पेयजल खात्याचे मंत्री श्री सुभाष फळदेसाई, पेडणेचे आमदार श्री प्रवीण आर्लेकर, SC ST कमिशनाचे श्री रवींद्र गांवकार, मुख्य सचिव श्री डॉक्टर कांदावेलू, गोंय प्रशासनाचे वरिष्ठ सगळे सचिव तसेच इतर वरिष्ठ अधिकारी, विविध समितीचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, हांगा जमिल्ले विद्यार्थी वर्ग तसेच भावांनो आणि भयणींनो, गोंय सरकारच्या समाज कल्याण खात्याच्या वतीन आयच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 135व्या जयंती निमित्त हांव तुमकां सगळ्यांक येवकार दिता. तसेच माननीय मुखेलमंत्री, समाज कल्याण मंत्री, पेडणेचे आमदार, इतर सगळे मानेस्त व्यासपीठावेले हांकांय हांव येवकार दिता. हांगा जमिल्ले सगळे वरिष्ठ अधिकारी, वेगवेगळ्या संघटनाचे प्रतिनिधी आणि विद्यार्थी तुमकां सगळ्यांक हांव येवकार दिता. भारतरत्न डॉक्टर भीमराव रावजी आंबेडकर हांचो जन्म 14 एप्रिल 1891 दिसा जालो. सामाजिक भेदभावाच्या खोलायेन तो वयर सरून भारतांतलो एक उंच फुडारी जालो. सुरवेच्या काळात अस्पृश्यतेक आणि अपमानाक तोंड दिवन लेगीत ताणें असामान्य निर्धारान शिक्षण घेतलें आणि परदेशांतल्या प्रतिष्ठ विद्यापीठांतल्यान डॉक्टरेट पदवी मेळयली. ते गिन्यान तेणें वैयक्तीक फायद्या खातीर न्हय तर जाती आदारात जुल्मा आड झुजपा खातीर आणि न्यायपूर्ण समाज उबारपा खातीर वापरलें. बाबासाहेबान आमकां भारतीय संविधान दिलें, कायद्या मुखार समानतायेची हमी दिवपी, भेदभावाचेर बंदी घालपी आणि दरेका नागरिकाक स्वाभिमानाची खात्री दिवपी हो दस्तावेज. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, बायलो, मजूर, अपंगत्व आशिल्ल्या लोकांच्या हक्काचो ताणें खरो पुरस्कार केलो. गोंयांत समाज कल्याण खातें बाबासाहेबांच्या सपनांक साकार करपाक कटिबद्ध आसा.
अनुसूचित जाती, हेर मागास वर्ग, अल्पसंख्याक आणि अपंगत्व आशिल्ल्या व्यक्तीच्या उदरगती खातीर वेगवेगळ्या येवजणी वरवीं आमी समावेशक आणि समतावादी समाजा कडेन वावुरतात। शिश्यवृत्ती आसूं, उदरगत कार्यावळी आसूं, आर्थीक मजत आसूं वा दुबळ्या विभागा खातीर कल्याणकारी उपाय आसूं, कोणूच फाटीं उरचो न्हय हाची खात्री करचो आमचें खातें सतत यत्न करता। हांगा हाजीर आसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांक आनी तरणाट्यांक हांव आवाहन करता, बाबासाहेबांच्या विचारांचे राजदूत जावचे, शिक्षण, एकचार, सामाजीक समरसतेचो संदेश पातळचो। आमी सगळ्यांनी एक प्रतिज्ञा घेवया की आमी एकठांय येवन एक गोंय आनी एक भारत बांदतले, जंय जाती पंथ भेदभावाक सुवात ना, जंय दरेक व्यक्तीक समान हक्क आनी संदी मेळटली। निमाणे हांव परत एक फावट तुमच्या सगळ्यांचे येवकार दिता आनी तुमच्या सहभागाचे उपकार मानता। देव बरें करूं। खऱ्या अर्थान एकमेका सहाय्य करू अवघे ठरू सुपंथ अशे तरेचो सुंदर असो उपदेश दीपक बांदेकर सरान दिला। मुखार पुराय गोंयकारांचो मोग फुलांचो परमळ आमी सगळ्या मानेस्तां मेरेन पावयतात मागता मॅडम श्वेता कोरगांवकर हांचे कडेन तांणी ह्या वेळार कार्यावळीचे मुखेल सोयरे माननीय मुखेल मंत्र्यांक ह्या वेळार येवकार दिवचो। मॅडम श्वेता कोरगांवकर। मोठ्यान तायांचो गजर जावनी माननीय मुखेल मंत्र्यां खातीर गोंय आत्मनिर्भर गोंय स्वयंपूर्ण करपाचो ध्यास घेवन अविरतपणान कार्यरत आशिल्ले माननीय मुखेल मंत्री मॅडम वैष्णवी परब हांचे कडेन मागता तांणी माननीय मंत्री सुभाष फळदेसाय सर वेदीर आसात तांकांय परमळीत येवकार दिवचो। पूजा नाईक हांचे कडेन मागता तांणी माननीय आमदार प्रवीण आल्लेकर सर वेदीर आसात तांकां येवकार दिवचो। सलोनी जोशी हांचे कडेन मागता STSC कमिशनर रवींद्र गांवकर सर वेदीर आसात तांकां येवकार दिवचो। मातशें सगळ्यांनी बेगोबेग येवचें अशी सुचोवणी। सलोनी कडेन मागता रवींद्र गांवकर सराक येवकार दिवचो। मॅडम प्राजक्ता कडेन मागता चीफ सेक्रेटरी वेदीर आसात तांकां ह्या वेळार येवकार दिवचो। चीफ सेक्रेटरी आदरणीय डॉक्टर V कांदवेल तांकां ह्या वेळार येवकार दिवचो अशी नम्राची मागणी। मॅडम अनिशा नाईक हांचे कडेन मागता तांच्यांनी मुखार येवचे। हेल्थ सेक्रेटरी यतीन मरळकर सर वेदीर आसात तांकां ह्या वेळार येवकार दिवचो। तशेंच हेर सगळे मानेस्त जे वेदीर आसात संजीव गडकर सर, संतोष सुखदेवे सर, आमचे डायरेक्टर दीपक बांदेकर सर, MD GSIDC रोहित कदम सर, MD गोवा स्टेट SC OBC फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन दीपेश प्रियोळकर सर आणि हेर सगळ्या मानेस्तांक ह्या वेळार उर्बेभरीत येवकार दिवचो अशी सगळ्या आयोजकां कडेन मागणी। वेदीर आशिल्ल्या सगळ्या मानेस्तांनी ह्या वेळार येवकार स्विकार करचो। तांचे सगळ्यांचे स्वागत आसा। दीपेश प्रियोळकर सर आयोजन समितीचे पदाधिकारी वेदीर आसात तांकांय फाटले वटेन जे आयोजन समितीचे पदाधिकारी आसात तांकां ह्या वेळार येवकार दिवचो। डायरेक्टर SC OBC सिद्धेशबाग पेडणेकर फाटल्यान आसा तशेंच सगळे हेर मानेस्तांक ह्या वेळार येवकार दिवचो अशी आयोजकां कडेन विनवणी करता। फुलांचो परमळ, फुलांचो मोग, फुलांचो आदर सगळ्या मानेस्तां मेरेन आमी पावयल्या। आमी मुखार वतात। सगळ्या मानेस्तां खातीर परत एकदा मोठ्यान ताळयांचो गजर जावनी ताळयांचो परमळ आमी मानेस्तां मेरेन पावया। मुखार वेदीर आसात पेडणे मतदारसंघाचे माननीय आमदार प्रवीण आल्लेकर सर हांचे कडेन मागता तांणी ह्या वेळार आपले उलोवप करचें। सगळ्यांक तुमकां नमस्कार। जय भीम। आयज आमच्या बाबासाहेब आंबेडकर 135वी जयंती दिसा आयज हांगा उपस्थित आसलेले आमचे डायनॅमिक CM डॉक्टर प्रमोद सावंत सर, तशेंच आमच्या सोशल वेलफेअरचो सुभाष फळदेसाय सर आणि सगळे इतर मान्यवर आणि
तसेच सगळ्या तुम्ही माझे भाव आणि भयणानो तसेच इलेक्ट्रिक मिडिया आयज हांगासर सगळे आमी जमलेले आसा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचे प्रेमी जे आयज डॉक्टर बाबासाहेबाचे सांगता तितले कमी जे आयज तेणी आमकां जो आयज हांव तुमच्या मुखार आसा जे आयज बाबासाहेब आंबेडकराक लागून जे आयज आमकां बाबासाहेब आंबेडकरान जे फ्रीडम दिल्ले आसा जे आयज आमी बारीकच्या बारीक लोकांक तेंचो तेणी विचार केल्लो आसा तेका लागून आयज आमी सगळे खूब फुडें सरलेले आसा तेका लागून हांव चड भाशण करना हांव कमीत भाशण करता पण काम खूब करता ज्या टायमार हांव येयल्लो जे MLA जालो पेडणेचो त्या टायमार म्हजो विचार आसलो कितें तरी करून दाखोवचें आनी आमच्या बाबासाहेब आंबेडकराचें नांव दवरचें पेडण्यान तेका लागून पयलें काम हांवें म्हणटा केलें तें कोरगांव जो ग्रावंड बांदलो त्या ग्रावंडाक आमच्या बाबासाहेब आंबेडकराचें नांव दिलें तो विचार केन्नाच कोणी खंयच्या MLA आनी मिनिस्टरान करूंक नासलो ते हांवें करून दाखयलें तशेंच हो जो प्रोग्राम आसा जो एसेंब्लीन हांवें खुबशे टायमार प्रश्न काडले आनी आमच्या CMान हें काम करून दिल्लें ते स्टेट हो प्रोग्राम जावचो म्हणून ते बी एक काम करून दिल्लें तशेंच म्हाजे सदांच विचार आसताले कित्याक एक आमचे बाबासाहेब आंबेडकराचें भवन आसचें आनी अशें खूब वर्सां जालीं कितलींशींच वर्सां जालीं अशें कोणीच हे स्ट्रॉंगली हे घेवंक नासलें ते हांवें एसेंब्लीन खूब फावटी म्हाका दिसता आमच्या CMाची तकली खूब फावटी खाल्लेली तशेंच सोशल वेलफेअर आनी जे आयज म्हाका दिसता गोंयान खुबशे चीफ मिनिस्टर जावन गेले तशेंच मिनिस्टरूय जावन गेले पण अशें काम केन्नाच कोणी करूंक ना जे आयज आमच्या डॉक्टर प्रमोद सावंत सरान करून दाखयल्लें आसा जे आयज आमकां रवींद्र भवन दिल्लें आसा हांव ताका एप्रिशिएट करता आनी सगळ्यांक सांगता ताका टाळ्याचो गडगडाट करून ताका आमी मना काळजांसून थँक्स म्हणया जे आयज आमचे CM सरान करून दाखयल्लें आहा म्हाका दिसता आमी तेज्या फाटल्यान थमपणे रावपाची गरज आसा जे इतले वर्सां जे काम जावंक ना ते आयज तेणी काम करून दाखयल्लें आसा आनी आयज तुमकां हांगासर प्लॅनूय दाखयतले आयज आमचे रवींद्र भवन कशें येतलें ते आनी रवींद्र भवन सॉरी आंबेडकर भवन हांव एकूच सांगूंक सोदता सराक सगळे जे आमच्या समाजाचे हे आसा तांकां कॉन्फिडन्सान घेवन जे आंबेडकर भवन येतले ते मातशे सगळ्यांक कॉन्फिडन्सान घेवन ते फुडें ती वाटचाल करची आनी हेच्या फुडें आनी कितें कामां आसा जाल्यार आमची ती कामां करून दितलो हांव तेका लागून आमच्या CMाक मना काळजांसून थँक्स म्हणटा आनी म्हाजें भाशण हांगाच थांबयता देव बरें करूं देव बरें करूं सर मुखार गोंय शालांत मंडळान घेतिल्ल्या परीक्षेंत चडावत गूण मेळिल्ल्या विद्यार्थ्यांचो भोवमान ह्या वेळार आमी करतात मागता समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय सरान सुरवात करची भोवमानाक पयले सुवातेर मागता अनीश दिलीप हुमरसकर मुष्टिपण हायर सेकंडरी स्कूल हाणें वेदेर येवन भोवमान स्विकार करचो 78% मार्क्स 12वेंत घेवपी विद्यार्थी मोठ्यान तायांचो गजर जावनी अनीश बाबा खातीर मुखार रिहान रुपेश मांद्रेकर गव्हर्मेंट हायर सेकंडरी स्कूल रिहान रुपेश मांद्रेकर मातसो बेगोबेग वेदीर येवचो रिहान बाब रिहान येस मातसो बेगून येवचो प्लीज अंकिता चंदन शंके नेक्स्ट अवॉर्डी अंकिता चंदन शंके
म्हाका दिसता पावूंक ना मुखार वता चिन्मयी वामन रेडकर मातशें बेगोबेग वेदीर येवचें. सुभाष सरांक हांव देव बरें करूं म्हणटा. मुखार येस चिन्मयी वामन रेडकर मुखावेले 2 महत्वाचे भोवमान करपा खातीर मानादीक मुखेलमंत्र्यांकडे रिक्वेस्ट करता. 2 भोवमान तांच्यांनी करचे. साची संतोष गांवकर मातशें बेगोबेग वेदीर येवचे. आतांच बाय चिन्मयी वामन रेडकर हाणें 77% मार्क्स मेळयल्या. बाय साची संतोष गांवकर 83% मार्क्स. मोठ्यान तायांचो गजर जावनी बाय साची खातीर. आणि निमणे विद्यार्थी बाय रिया अविधान केनावडेकर मोठ्यान तायांचो गजर जावनी बाय रिया खातीर. पुरुषोत्तम वालावलकर हायर सेकंडरी स्कूल 94% मार्क्स मेळोवपी बाय रिया. मोठ्यान तायांचो गजर जावनी बाय रिया खातीर. एकूण 6 विद्यार्थ्यांचो भोवमान आयच्या ह्या कार्यावळीन जाला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासा खातीर तांचें खूब बरें योगदान आसा. वायस चेअरमॅन हांगासर पाविल्ले आसा SC OBC कमिशनाचे दयानंद भाई कारबोटकर तांचे कडेन मागता तांच्यांनी ह्या वेळार वेदीर बसका घेवची. आनी आयोजकां कडेन मागता तांणी दयानंद भाईक ह्या वेळार फुलांचो तुरो भेटोवन तांकां ह्या वेळार वेदीर येवकार दिवचे. दयानंद भाई कारबोटकर वेदीर मागता तांच्यांनी आपली बसका घेवची. इश्टानो वेगवेगळ्या पद्धतीन समाज सेवा करपी समाज कल्याण खात्याच्यो वेगवेगळ्यो ज्यो येवजण्यो आसा त्यो लोकां मेरेन पावोवपी समाज कल्याण खातें दयान भाई कारबोटकर वेदीर आसत तांकां ह्या वेळार येवकार दिता. मोठ्यान तायांचो गजर जावनी तांच्या खातीरूय. मुखार समाज कल्याण खात्याचे मंत्री मानादीक सुभाष फळदेसाय सर सदांच सक्रिय रावन तळागाळान रावन काम करपी अशें हे व्यक्तिमत्व मागता तांच्यांनी ह्या वेळार आपले उलोवप करचें. नमस्कार आणि सगळ्यांचं इथं हार्दिक स्वागत आहे. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती तसेच समाज कल्याण संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आधुनिक भारताचे निर्माते लोकशाहीचे जनक बुद्धिसम्राट भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या 135व्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने आज इथं आपल्यामध्ये व्यासपीठावर विराजमान झालेले गोव्याचे लाडके सुपुत्र आणि लाडके आपले मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके आमदार आणि हस्तकला लघु उद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण आर्लेकरजी, आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपले चीफ सेक्रेटरी श्री कंडवेलूजी, आपल्यामध्ये उपस्थित असलेले गोवा अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष श्री रवींद्र गावकरजी, समाज कल्याण खात्याचे आपले डायरेक्टर संचालक दीपक बांदेकरजी, आपल्यामध्ये उपस्थित असलेले श्रीवरील समोरील सर्व आयोजकांमधील सतीश कोरगावकरजी, अशोक परवारजी, श्री चंद्रकांत कोरगावकरजी, शेखर परवारजी, कृष्णा गावकरजी, अशोक परवारजी, वासंती परवार मॅडम, सुभाष केरकरजी, इथं उपस्थित असलेले सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी भाविक आणि माझ्या सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आजचा दिवस हा केवळ शासकीय कार्यक्रम फक्त निमित्त मात्र नाही असून
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतासाठी जे संविधान दिलं आणि आता त्या संविधानाच्या मार्गातूनच आपण भारत एक सगळ्यात प्रबळ अशी लोकशाही म्हणून संपूर्ण जगासमोर येत आहोत. आणि ते संविधान, ती घटना, ते कॉन्स्टिट्यूशन डॉक्टर बाबासाहेब यांनी लिहिलं आणि अनंत काळानंतर मरणोत्तर त्यांना भारतरत्न हा किताबही बहाल करण्यात आला. खूप सुदैवाची गोष्ट की भारताच्या भूमीमध्ये दलित परिवारातून एक अग्रक्रमानं सर्व शोषित पीडितांचं एक म्हणजे नेतृत्व पुढे आलं आणि त्यांनी भारत देशाला आपल्या विद्वत्तेच्या जोरावर, आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, आपल्या कौशल्याच्या जोरावर सामान्यामध्ये दलितांचा जो सन्मान व्हायला पाहिजे त्या सन्मानासाठी अतोकाट प्रयत्न केले, झुंज दिली, संघर्ष केला आणि भारताच्या उत्कर्षासाठी, लोकशाहीसाठी आपलं योगदान दिलं. आजचा दिवस केवळ शासकीय कार्यक्रम नाही आहे. आज वर्षानुवर्ष प्रलंबित असलेली आपल्या सर्वांना, आपल्या सगळ्यांची मागणी असलेली आंबेडकर भवन आता काही क्षणातच आदरणीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते त्याचा फाउंडेशन, लेईंग ऑफ फाउंडेशन स्टोन हेही होणार आहे. कारण कितीतरी वर्ष झाली, कितीतरी दशकं झाली आपण सर्वांची मागणी होत होती. आपल्या प्रत्येक या अशा शासकीय कार्यक्रमामध्ये त्याची पुनरावृत्ती होत होती. सगळ्यांना वाटत होतं की ते व्हावं, परंतु आज तो दिवस उजाडलेला आहे. गेली 3-4 वर्ष सातत्याने प्रयत्न करता करता आमदार प्रवीण आर्लेकर हे माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या कार्यालयामध्ये खेपा घालत होते आणि आम्ही दोघंही मिळून परत आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या घरी जात होतो, आदरणीय मुख्यमंत्र्यांना भेटत होतो आणि त्यातूनच एक कठीण असं काम आज झालेलं आहे. कारण फक्त ती जागेचा प्रश्न नव्हता. आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन सगळ्यांच्या अपेक्षेप्रमाणे सर्वमान्य असं डॉक्टर आंबेडकर भवन हे झालंच पाहिजे या निर्धारानं केलेलं काम. म्हणजेच या सर्व आपण विश्वभूषण समिती म्हणा किंवा आपल्या सर्व परिवारातील सर्व जे काही समित्या होत्या त्या सर्वांच्या समित्यांनी जोरदार प्रयत्न केल्यानंच आज हा दिवस उजाडलेला आहे. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री आणि गोवा राज्य सर्व मंत्रिमंडळाचं खूप खूप मनापासून कौतुक करतोय, अभिनंदन करतोय. अनेक वेळा आपण अनेक प्लॉट बघितली, जागा बघितली, परंतु जागा काही साध्य झालेलं नव्हतं, परंतु आता ते साध्य झालेलं आहे आणि काही क्षणातच त्या ऐतिहासिक क्षणाचा आपण आनंद घेणार आहोत. बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय व्यक्तिमत्व होतं. बाबासाहेबांनी आपल्या फक्त संविधान दिले नाही तर त्यांनी समता, स्वातंत्र्यता, बंधुता या मूल्यावर आधारित भारताचे स्वप्न दिले. ते म्हणाले होते की राजकीय लोकशाही सामाजिक व आर्थिक लोकशाहीशिवाय अपूर्ण आहे. आपण स्वतंत्र झालो म्हणून पूर्णपणे स्वतंत्र नाही, परंतु इथं जनसामान्यातल्या दलितांना, पीडितांना, शोषितांना योग्य मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे आणि त्या बरोबरीचं वागणं आपल्याला मिळालं पाहिजे. समाजामध्ये त्यांनाही प्रतिष्ठा मिळायला पाहिजे आणि या समाजाचा उत्कर्ष व्हायला पाहिजे. या हेतूनं त्यांनी आपल्या संविधानामध्येही राखीव तार ठेवलेली होती आणि त्याच्यानंतर फक्त राखीव तार नाही तर सर्व क्षेत्रामध्ये त्यांना सन्मान मिळावा ही आपली भूमिका त्याने ठामपणे सर्वांसमक्ष मांडलेली होती. या सर्व परिवारांना बाबासाहेब आंबेडकरांनी आर्थिक न्याय म्हणजे सन्मानाने जगण्याचा अधिकार, त्यांना शिक्षण, त्यांना नोकरी, त्यांना उद्योग, त्यांना जमिनी या सर्व क्षेत्रात समान संधी मिळाला पाहिजे. अस्पृश्यता संपवण्याबरोबरच त्यांना गरिबी व याची ते विरुद्ध लढाई त्यांनी दिलेला होता. मी समाजाची प्रगती ही फक्त स्त्रियांच्या आणि युवकांच्या त्यांच्याच प्रगतीवरूनच दिसते हा त्यांचा मंत्र होता. आपण समाज कितीही पुढारलेला असू दे, परंतु जोपर्यंत स्त्रियांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत युवकांना सन्मान मिळत नाही, तोपर्यंत समाजाचा उत्कर्ष झालेला आहे हे आपण मानणार नाही, हे ठासून ते सांगत आहे. आता आपण जी कोनशिला बसवणार आहेत ते आपले बाबासाहेब आंबेडकर भवन हे आपलं स्वप्न होतं. आंबेडकर भवन हे फक्त इमारत नसून ती आपल्याला सन्मान देणारी, आपल्या सर्व गरजा पूर्ण करणारी,
आपल्याला पाहिजे त्या वेळेला आपल्या मुलांना नोकरीसाठी एखाद्या वेळी त्यांना प्रशिक्षण पाहिजे आहे तर ते प्रशिक्षणाची जागा पाहिजे. आपल्याला न्याय मिळावा म्हणून न्याय आणि समाजाचे एकत्रीकरण करण्यासाठी ती जागा आहे. त्या जागेमध्ये आपल्याला एखादं हॉलही मिळणार आहे, व्यासपीठही मिळणार आहे. त्या जागेमध्ये एखाद्या वेळेला आपल्या तरुण मुलांना जर संधी पाहिजे असेल तर त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी, त्यांना कोचिंग करण्यासाठी आणि कदाचित एखाद्या वेळी त्यांना राहायची व्यवस्था सुद्धा करायची असेल, दुर्गम भागातून येणाऱ्या युवकांना तिथं जागा मिळाली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला न्यायासाठी लढताना आपल्याला ज्या ज्या वस्तूंची, ज्या ज्या कार्यालयांची आवश्यकता आहे ती सर्व कार्यालय तिथं आपल्याला उपलब्ध पाहिजे. म्हणूनच ही जागा एक प्रेरणास्थान म्हणून आपल्याला परिचित व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री यांनी आपली डायरेक्शन्स दिलेली आहे. म्हणजे जे GSIDC हे काम घेणार आहे त्या GSIDC ना मुख्यमंत्र्यांनी हे बसून कार्यालय कशा प्रकारे व्हावं या सर्व डायरेक्शन्स दिलेले आहेत. आणि आताच म्हटलेल्याप्रमाणे आपण इथल्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या गरजेप्रमाणे एक परिपूर्ण असं आंबेडकर भवन इथं उभारूया. आणि या सरकारला तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असेल, कारण हेच जे सरकार आहे जे आदरणीय यशस्वी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली आपण स्वयंपूर्ण म्हणतोय, आपण आत्मनिर्भर म्हणतोय, ते खऱ्या अर्थानं आपला हा मागासवर्गीय, हा दलित बंधू स्वयंपूर्ण झाला पाहिजे, आत्मनिर्भर झाला पाहिजे, सन्मानित झाला पाहिजे आणि त्याला ही जागा पाहिजे आहे. अशा अर्थानं या सरकारनं योग्य तो न्याय या समाजाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथून पुढेही या समाजाला वंचित न ठेवता जे जे त्यांचे न्याय हक्क असतील ते न्याय हक्क त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी, त्यांना चांगल्या प्रकारचं आरक्षण देण्यासाठी, आरक्षणामधून निघणाऱ्या एखादी त्यांना त्यांची बुद्धिमत्ता किंवा त्यांना कोचिंग, त्यांचं प्रशिक्षण, त्यांना उच्च स्थान प्राप्त करण्यासाठी याच आपल्या आंबेडकर भवनासाठी कदाचित नीट सारख्या परीक्षा किंवा आपल्या स्टाफ सिलेक्शन सारख्या परीक्षा किंवा आपल्या GPSC सारख्या परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी जे मार्गदर्शन लाभणार आहे त्या याच भवनामधून निघायला पाहिजेत. आपल्यामध्ये डॉक्टर निर्माण व्हायला पाहिजे, आपल्यामध्ये इंजिनियर्स निर्माण व्हायला पाहिजे, आपल्यामध्ये वैज्ञानिक निर्माण व्हायला पाहिजे, आपल्यामध्ये वकील निर्माण व्हायला पाहिजेत, व्यावसायिक निर्माण व्हायला पाहिजेत, शिक्षक निर्माण व्हायला पाहिजेत आणि समाज घडवला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपलं सरकार हे कटिबद्ध आहे. हे आपल्या त्यांच्याच म्हणजेच जे जे कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे डॉक्टर प्रमोद सावंत पूर्णपणे आपल्या या सर्व लोकांना, म्हणजे आपण म्हणतोय की समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. एवढं सांगून परत एकदा आदरणीय मुख्यमंत्र्यांचा मी खूप खूप मनापासून आभारी आहे, कारण आपण सर्वांनी केलेल्या प्रयत्नांना त्यांनी आज दिशा दिलेली आहे आणि योग्य क्षणी आज आपलं हे मंदिर, आपलं आंबेडकर भवन उभारण्यात त्यांचा महत्वाचं योगदान आहे. यासाठी आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. जय भीम, जय हिंद, भारत माता की जय. खूप प्रभावी आणि अभ्यासू असे विवेचन मानाधिक मंत्र्यान केला. मोठ्यानं तळ्यांचं अगोदर जावनी मानाधिक मंत्र्यां खातीर. इश्टानो, मानाधिक मुखेलमंत्र्यांच्या उलोवपाकडे आम्ही वळटात त्याच्या पयलीं जे आश्वासन मानाधिक मुखेलमंत्र्यान दिल्ले त्या आश्वासनाची पूर्तताय मानाधिक मुखेलमंत्री करता. बुनियादी फातर डॉक्टर आंबेडकर भवनाचो आता या मुखार व्हर्च्युअल पद्धतीन हे कार्य आम्ही घडोवन हाडटा. मागता मानाधिक मुखेलमंत्र्यांकडे ताणी फाउंडेशन स्टोन जो आसा बुनियादी फातर डॉक्टर आंबेडकर भवना खातीर तो व्हर्च्युअल पद्धतीन ताचें अनावरण करचें. Construction of Dr. Babasaheb Ambedkar Bhavan, Porvorim, Goa, for Directorate of Social Welfare. Key need of the
the project is commemoration and education, that is establishing a dedicated space to educate people on Dr. Ambedkar's life and work, featuring research libraries, auditorium, and statue. It will serve as community empowerment center, culture and social center, resource hub, detailing the history and achievements of the underprivileged classes. It will implement ideals of Dr. Ambedkar's vision of equality, liberty, and fraternity into a physical space that fosters these values. Salient features. Total area of the plot is 2,440 square meter and the proposed built-up area is 3,251 ground floor. Ground floor and 2 floors above. Lower ground floor will have parking facility and dedicated kitchen facility catering to the hall. Ground floor houses multipurpose hall with sitting capacity of 450. The central atrium housing Dr. B.R. Ambedkar statue will the central spine of the building and can host multiple activities. Ground floor also includes a cafeteria and kitchen. First floor has office of social welfare, common conference room to host conferences, library and a museum holding literature and materials detailing the history and achievements of the underprivileged classes. Second floor will be used for office spaces to be rented and Yadri Niwas, which can generate the revenue to the building. मोठ्यान तायांच्या गजरान या आंबेडकर भवनाक आम्ही येवकार दिवया. मोठ्यान तायांचो गजर गावनी. इश्टानो, आपल्या कार्यकाळान ताणे आपले वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व खऱ्या अर्थान सिद्ध केला अशें गोंयचे लोकप्रिय मानाधिक मुखेलमंत्री मोठ्यान तायांचो गजर गावनी. दोतोरां खातीर आमचो दोतोर आमचो अभिमान मागता मुखेलमंत्र्यां कडेन आनी ह्या वेळार उपस्थितांक संबोधीत करचें. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हांच्या जयंतीच्या निमित्तान आयज ह्या गोंय सरकारच्या समाज कल्याण खात्याचो हो कार्यक्रम आमच्या मदीं आसात. आमचे समाज कल्याण मंत्री बाब सुभाष फळदेसाय, पेडणेचे आमदार बाब प्रवीण आर्लेकर, राज्याचे चीफ सेक्रेटरी डॉक्टर कंडावलू, व्यासपीठाचेर आशिल्ले बाकीचे सगळे सेक्रेटरीज आणि सगळे पदाधिकारी. सगळ्यात पयली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचो हांव सगळ्या जाणांक खूब खूब शुभेच्छा दिता. आयच्या निमित्तान भारतभर आणि गोंयभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे विविध कार्यक्रम आमी सगळे जाण मोठ्या व्हडा उमेदीत आमी मनयता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हांच्या ह्या यादीस्त आमी आंबेडकर भवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे पर्वरी हे खूब दिसाचो डिमांड आमच्या सगळ्या लोकांचो आशिल्लो. तेचो आज फावंडेशन स्टोन आमी घातला. आमच्या सगळ्या खातीर ही गौरवाची गजाल आसा. समाज कल्याण मंत्री आनी बाब प्रवीण आर्लेकर हांच्यांनी कंटिन्युअस पाठपुरावो करून हे भवन आज म्हाका दिसता फुडल्या वर्सभराच्या भितर हे पूर्णत्वास येतलें. खासा करून आमी फुडल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तान ताचे उक्तावणी करपाचें आमी यश आवरिता. आनी ह्या भवनात आमी जशें म्हटलां की मुळात हॉल आणि विशेष करून बाब सुभाष फळदेसाय हांच्यांनी सांगल्या त्या प्रमाणे हॉस्टेल फॅसिलिटीजूय बी एवेलेबल करून दिवपाची आमची मोख आसा. जेणे करून खास करून SC भुरगे, जे भुरगे पणजेत आनी पुराय ह्या परिसरात जे शिकता तांच्या खातीर ज्या ज्या जाग्यार युनिवर्सिटी आसतली किंवा मेडिकल कॉलेज आसतले किंवा बाकीच्यो कॉलेजीस आसतल्यो आनी तांकां पणजेत रावून शिकपाचें आसा. ह्या विशेष भुरग्यां खातीर हॉस्टेल फॅसिलिटीजूय बी एवेलेबल करून दिवपाची
सरकाराची मोख आसा आनी त्या निमित्तान आमचो सातत्यात होय प्रयत्न आसतलो. आमी सदोदीत पळयता की SC समाजा खातीर ज्यो ज्यो योजना सरकारच्यो लोकांच्या मुखार पावोवपाक जाय त्यो पावोवपा खातीर आमचें सरकार हे सदोदीत कार्यरत आसता आनी त्या निमित्तान विविध योजना काय आसना आमी सदोदीत लोकां पर्यंत पावयल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचो मंत्र एड्युकेट, एज्युकेट आनी ऑर्गनायज हो सातत्यात लोकांच्या मुखार दवरता आसतना शिका, संघर्ष करा आणि एकत्र या मंत्राच्या सकयल आमी हे फॉलो करप ही काळाची गरज आसा. शिक्षणाच्या शिवाय दुसरो पर्याय ना. आमी ऑर्गनायज जाल्याच्या शिवाय आमचो न्याय हक्क आमकां मेळचो ना आनी आमी एकत्र येयल्या शिवाय आमकां कोणूय हे दिवचो ना. म्हणून आमी म्हणटा की बाबासाहेब आंबेडकरान दिल्लो मंत्र आमी जर सातत्यात घेवन समोर आयले जाल्यार आमकां अशाच पद्दतीन आमचो न्याय आनी हक्क हाज्या पासून कोणूच वंचीत दवरूंक शकना. म्हज्या सरकाराच्या 7 वर्साच्या कार्यकाळात एका सुद्धा मनशाक गोंयांतल्या तेजो न्याय आनी हक्का पासून तो कोणूच वंचीत रावचो न्हू म्हणून आमचें सोशल वेलफेअर डिपार्टमेंट हे सदोदीत आमकां कार्यरत आसा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचो जीवन आनी तांची लिगसी हातूंतल्यान प्रेरीत जावन आमच्या पुराय समाजांतल्या सगळ्या भुरग्यांनी फुडें येवप ही काळाची गरज आसा आनी तातूंतल्यानूच म्हाका दिसता आज म्हाका खूब खोस भोगता जेन्ना आमचे 93% पडून एखादें भुरगें जेन्ना फुडें येता आनी ताका फेलिसिटेट करता आसतना खरोखरूच सांगता उमेद भोगता आनी ह्या सगळ्या भुरग्यां खातीर नेटान परत एकदां आमी ताळयो वाजोवच्यो. आमी सातत्यात पळयता की आमी फक्त ज्या पद्दतीन म्हणटा की नॉट ओन्ली द रिजर्वेशन बट मेरिटानूय बी आमचे भुरगे फुडें येवपाक जाय आनी ऑल इंडिया रिजर्वेशनांतल्यान ह्या भुरग्यांक म्हणजे मेरिट सीट्स मेळचे पूण सातत्यात आमच्या गोंय सरकाराचो प्रयत्न आसा. फक्त रिजर्वेशन कित्याक तर ही भुरगीं ऑल इंडियाच्या रिजर्वेशनांतल्यान सुद्दां तांकां आयदर मेडिकलाक आसतलें म्हणजे आमी इंजिनियरींग कॉलेजीस आसतले म्हणजे NIT आनी IIT हातूंत सुद्दां एडमिशन मेळपा खातीर आमच्या DITच्या मार्फत आमी ह्या फावटी सेल कार्यनिवृत्त केला. त्या खातीर टॉप मेरिटान आशिल्ल्या भुरग्यांनी म्हणजे इदर ऑल इंडिया मेरिटांत फुडें वचपा खातीर सदोदीत प्रयत्न रावचे आनी खासा करून जी ऑल इंडिया मेरिटांत भुरगीं जी फुडें येतली तांच्या खातीर विशेष स्कॉलरशीप आमी दिवपाची थारायल्या आनी ह्या भुरग्यांक ती विशेष स्कॉलरशीप सुद्दां मेळटली म्हणजे ऑल इंडिया मेरिटांतल्यानूय ते भुरगे आयदर गोवा मेडिकल कॉलेजीत किंवा देशांतल्या बऱ्या BITS आनी IIT NIT हांगासरूय बी तांकां एडमिशन मेळचे होय प्रयत्न आमचे हॅन्सफोर्थ डायरेक्टर ऑफ टेक्निकल एड्युकेशन हांच्या मार्फतूय आमी करपाचो थारायला. आमी पळयता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सदोदीत आमी जशें ते आर्किटेक्ट ऑफ संविधान हे तेंच्यांनी म्हटलें आनी संविधानांत पयले फावटी ते फक्त राज्यसभेत पावले आनी राज्यसभेत सदोदीत तांची भाशणां ती आमी पळयताले की संविधानाच्या आधारीत सगळ्याक न्याय आनी हक्क मेळचो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केन्नाच लोकसभेत पावले ना. तुमी जर पळयशात 2 फावटी लोकसभेंतल्यान तेंच्यांनी निवडणुका लडोवपाचो प्रयत्न केलो बट ताका हारोवपी कोण आसा हाचो मुद्दामून तुमी काडून पळयात. तांकां कोणी हारयले हे बी पळोवपाक जाय, हे लोकांक कळपाक जाय तांकां हारोवपी कोण जर आसतली. आज जे सांगतात की आमी सर्वधर्म समभाव आसा तीच काँग्रेस आसतली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराक ह्या लोकसभेत न पावोवन दिवपा खातीर जो प्रयत्न करपी कोण आसा जाल्यार ती काँग्रेस आसा. हांव हे मुद्दामून मेन्शन करता. आमच्या सदोदीत सरकारान तांची तत्वां ही सर्वतोपरी लोकांच्या कडेन पावोवची. तांच्यांनी म्हटलें की संविधान समान अधिकार सगळ्यांक दिवचे, संविधानान महिलांक हक्क दिवचे. पण गेली 75 वर्सां लागली आमी म्हणटा की नारी शक्ती बंधन अधिनियम पास करपाक नारी शक्ती बंधन अधिनियम हे बिल पास केले आणि सांगपाक खोस भोगता की 2029च्या लोकसभेत 33% महिला आसतल्यो आणि तातूंतय बी रिजर्वेशन सहित महिला आसतल्यो. आमच्या मागासवर्गीयांक सुद्धा त्या 33%त रिजर्वेशन मेळटले ही आमच्या खातीर खरोखर सांगता एक संविधानात दिल्ले एक मोठो अधिकार आसा आणि ह्या अधिकारांतल्यान आमी ह्या वयर पावपाची गरज आसा. आमी सातत्यात पळयता की केंद्र सरकारात घेतलेल्यो विविध योजना PM श्रेयस स्कीम फॉर द हायर एड्युकेशन,
scholarship and fellowship for the SC/ST students. आम्ही स्टँड अप इंडिया स्कीम स्पेशली फॉर द SC स्टुडंट्स, नॅशनल SC फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ह्याच्या अंतर्गत इनिशिएटिव्ह फॉर द फायनान्शियल इन्क्लुजन फॉर द SC, म्हणजे स्किल इंडिया मिशन प्रोव्हाइडिंग इट इज अन एम्प्लॉयबिलिटी स्पेशली फॉर द SC स्टुडंट्स, प्रधानमंत्री आवास योजना फॉर द SC बांधवा खातीर आणि विकसित भारत रोजगार आणि आजीविका मिशन ही स्पेशली या SC बांधवा आणि भयणींच्या खातीर आसा. आमचे OBC SC कॉर्पोरेशन ह्यो विविध स्किमी राबोवपा खातीर सातत्यात प्रयत्न करीत आसा. आमचे सोशल वेलफेअर डिपार्टमेंटातले SC विंग ह्यो स्किमी सगळ्यांच्या पर्यंत पावोवपा खातीर सदोदीत आम्ही प्रयत्न करीत आसा. तुम्ही जर पळयशात जाल्यार युनियन बजेट 2026 आणि 27 या बजेटांतल्यान खास करून 53 लाख कोटी रुपया हे SC यांच्या खातीर रिझर्व दवरलेले आसा. ताचोय फायदो हे आमच्या OBC SC कॉर्पोरेशन असतले किंवा आम्ही म्हणटा की नॅशनल SC कॉर्पोरेशनाच्या माध्यमांतल्यान सगळ्या जणांनी मेळोवपा खातीर सातत्यात प्रयत्न करतलो. आमचे सरकारी अधिकारी असतले किंवा कॉर्पोरेशन असतले हे सदोदीत तुमकां सहकार्य करपा खातीर तत्परतेत काम करीत आसा. म्हणजे आज आमचे जे शिकलेले भुरगे आसा, जे शिकलेले अधिकारी आसा, तांच्यांनी उरलेल्या सगळ्या लोकांक फुडें हाडपाचो आणि हे मेळोवन दिवपाचो सातत्यात प्रयत्न करप हे गरजेचे आसा. बाब सुभाष फळदेसाय हांच्यांनी सांगला त्या प्रमाणे आमचे सरकार सदोदीत अंत्योदय तत्वाचेर काम करता आसतना सोशल डिपार्टमेंट अशा पद्दतीच्यो सगळ्यो योजना ह्यो सगळ्या लोकांपर्यंत व्हरपा खातीर सदोदीत कार्यरत आसा. गोंय सरकारच्या मार्फत राबोवपी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप योजना आसतली, स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम आसतलो, इट इम्प्लिमेंटेशन ऑफ द हाऊसिंग स्कीम आसतली, फायनान्शियल इन्क्लुजन टार्गेटेड फॉर द SC एंटरप्रिनर्स असतले किंवा याच तरेन गोंय सरकारच्यो आनीकूय विविध योजना ह्यो सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या माध्यमांतल्यान सदोदीत फुडें व्हरपाक आमी कार्यरत आसा. आणि विशेष करून आमचे शेड्यूल कास्ट आमी इनिशिएटिव्ह घेता आसतना इट इज एन एड्युकेशनल स्कॉलरशिप्स आणि हॉस्टेल स्कीम फॉर आवर SC स्टुडंट्स. आम्ही सातत्यात पळयता की ह्यो सगळ्यो योजना आम्ही एड्युकेशन, एम्पावरमेंट, डिजिटलिटी ह्या माध्यमांतल्यान सगळ्या लोकांच्या पर्यंत पावोवच्यो म्हणून आम्ही सदोदीत कार्यरत आसा. हांव हे सगळें सांगता आसतना म्हाका खासा करून सांगपाचें दिसता की मॅक्झिमम बेनिफीट मॅक्झिमम लोकां पर्यंत पावोवपा खातीर आमी कार्यरत आसा. बट केन्ना केन्ना नजर चुकून सुद्धा काही लोक जर उरले आसत जाल्यार जे समाजाचे प्रतिनिधित्व करता, आज व्यासपीठाचेर बसलेली सगळी ऑर्गनायझेशन्स आसा, हांव ताका आव्हान करता की सरकाराच्यो योजना ह्यो सगळ्यो तुम्ही लोकांपर्यंत पावोवच्यो. सगळे जे प्रतिनिधी आसात, समाजसेवक आसात, तांच्यांनी बी सरकाराच्या बरोबर हातात हात घालून अशा पद्धतीच्या ह्या कामाक सदोदीत मदत दिवचे. आतापर्यंत आम्ही दिल्ल्या बेनिफिशरींनी 1999 बेनिफिशरीज आम्ही फायनान्शियल असिस्टंट सँक्शन केल्या. फायनान्शियल सपोर्ट दिवपा खातीर 20 कोटीचे डेडिकेटिवली प्रोविजन गोंय सरकारानूय केल्ले आसा. आम्ही त्याच खातीर म्हणजे अशा पद्धतीत वेगवेगळे पावटी ह्यो बेनिफिशरीज सगळ्या लोकांपर्यंत पावपाक हे सदोदीत कार्यरत आसा. आंबेडकर भवनाच्या बद्दल जो आम्ही फाउंडेशन स्टोन घातलो 6 कोटी रुपया खर्च करून हाऊसिंग बोर्डाकडनं जागा आम्ही विकत घेतल्या आणि वेगळे फायनान्शियल प्रोविजन आंबेडकर भवन बांधपा खातीर GSIDC कडे ऑलरेडी आम्ही फंड्स डेपॉझिटूय केल्लो आसा. आणि हे सगळे करता आसतना म्हाका सांगपाक खूप खोस बघता की सरकार अशा पद्धतीत सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाच्या बरोबर वेगवेगळ्यो स्किमी वेगवेगळ्यो सदोदीत ह्यो चालीक लायत आसा. हांव खासा करून या स्किमीच्या बरोबर सोशल वेलफेअर मार्फत आनीकूय बी वेगवेगळ्यो योजना आमी फुडें हाडपाक सोदता. जे NGO मागासवर्गीया खातीर काम करता तांकांय फायनान्शियल प्रोविजन दिवप, या समाजातल्या घटकाक वयर हाडपा खातीर हें काम सरकारान सातत्यात केलां. म्हणून या समाजात वावुरपी NGOज हांच्यांनी आमच्या सोशल वेलफेअर डिपार्टमेंटा कडेन संपर्क करचो
आणि समाजातल्या लोकां खातीर शैक्षणिक असतले अवेअरनेस कार्यक्रम हे सदोदीत तुम्ही घडोवन हाडचे हे तुमच्याकडे मागता. आमच्या सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाच्या मार्फत ओबीसी कॉर्पोरेशनाच्या मार्फत मुद्दामून सांगूंक सोदता की गेली कितलीशीच वर्सां म्हणजे SC आणि मागासवर्गीय अशा 512 लोकांचे लोन अकाउंट्स आशिल्ले. फाटली 10 वर्सां ते आपले सरकाराच्या कडेन फावटी मारीत आशिल्ले. आमी फाटल्याच फावटी 512 लोकांक त्यांची लोन वन टाइम सेटलमेंट दिवपाची घोषणा ही म्हज्या सरकारान केल्या आणि इट इज ऑलमोस्ट 3 कोटीचे प्रोविजन ह्या योजना खातीर केल्या. इट इज हो सरकाराक लॉस नसून तांकां बेनिफीट दिवपा खातीर म्हज्या सरकारान घेतलेले हे पावल आसा. आणि हाच्याच बरोबर आमी नशामुक्त भारत ह्या कार्यक्रमाचेर आमी भर दिता. हांव मुद्दामून सांगता कारण आमी पळयता की बरेच फावटी मागासलेल्या समाजात अशा पद्दतीन खंय तरी म्हणजे आमकां हो नशामुक्त गोवा करपा खातीर तुमचो सगळ्यांच्या सहकार्याची गरज आसा. आमी नशामुक्त गोवा नशामुक्त भारत ही कॅम्पेन सदोदीत सगळ्यांच्या मदीं ही मोठ्या प्रमाणात फुडें व्हरत आसा. आमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हांचे विजन एम्पावरमेंट करपाक आमी सातत्यात सदोदीत फुडें आसतले. म्हणून हांव हे सगळें सांगता आसतना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हांच्या जीवन चरित्राचेर आधारीत आमी सदोदीत आमच्या ह्या आंबेडकर भवनात अशाच पद्दतीन मार्गदर्शन करपी तांचे ग्रंथ आसतले किंवा तांचे व्हर्च्युअल डॉक्युमेंटरी आसतली. ही डॉक्युमेंटरी बाबासाहेब आंबेडकर भवनात सगळ्यांच्या खातीर उपलब्ध आसतली जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे सर्वतोपरी सदोदीत आमच्या फ्युचर जनरेशनाच्या पर्यंत पावप ही गरज आसा. आमी म्हणटा तशें डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अनंत काळ लोकांच्या स्मरणार्थ उरचे. सदोदीत त्यांच्यानी केल्ले कार्य हे सगळ्या फुडल्या कित्येक जनरेशनाच्या मदीं उरप ही काळाची गरज आसा आणि ते उरपा खातीर आमचे सरकार सदोदीत कार्यरत आसतले. परत एकदा हांगासर जमिल्ल्या समेस्त लोकांक आणि गोंयभरच्या सगळ्या नागरिकांक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयच्या जयंतीच्यो हांव खूब खूब शुभेच्छा दिता आणि अनंत काळ त्यांचे कार्य हे आमच्या स्मरणात दवरपा खातीर आमी सगळ्या जाणांनी या समाजातील विविध घटकां खातीर कार्यरत रावचे ही खरी श्रद्धांजली बाबासाहेबांक आसतली.